आइए, एक बात सुभाष चंद्र बोस के प्रसंग से, और मौका के जिस वक्त वो सुभाष चंद्र बोस आगरा घूमने के लिए जाता है। सज्जनों, आगरा घूमने के लिए जाता है और उस भटियारी की सराय में पहुंच जाता है सज्जनों, और वो भटियारी उस सुभाष चंद्र बोस को मारने के लिए एक प्लान बना लेती है, तैयारी कर लेती है। सज्जनों, वो सुभाष चंद्र बोस उस भटियारी को एक कहानी के माध्यम से, एक बात के माध्यम से उदाहरण दे दिया उस लखी बंजारे का। आइए, इस सभा में 95% लोग ऐसे बैठे होंगे जो उस लखी बंजारे को जानते होंगे। और आइए, मेरे पिता तुल्य लोग इस सभा में बैठे हैं, दरबार में बैठे हैं, मेरी माता बहनें भी इस सभा में बैठी हैं। आइए, बहुत बहुत धन्यवाद। और आइए, किस प्रकार से के कहने लगा वो सुभाष चंद्र बोस, आइए, इस चार कली के माध्यम से आपके बीच में ये बात, आइए कैसे। ये बात है। के हम छतरी रजपूत जात के। क्या बात है! न्यू कहने लगा के हम छतरी रजपूत जात के, लेकिन मरने से को नहीं डरते। अगर मेरी मौत आएगी तो वो कहीं भी आ जाएगी। और आइए, कैसे बताया भला, के हम छतरी रजपूत जात के, पर ना मरने की टाळां रे। इब मारे ते पछतावेगी रे, बणजारे की ढाळां रे, ओ बणजारे की ढाळां रे। अरे हम छतरी रजपूत जात के, हम छतरी रजपूत जात के, ना मरने की टाळां रे। इब मारे ते पछतावेगी, ओ बणजारे की ढाळां रे, ओ बणजारे की ढाळां रे। ये बात है। एक समय का जिक्र करूं, हाँ, एक समय का जिक्र करूं, एक लखी था बणजारा रे। 352, ओ 352, ओ सर की उसके, ओ पाछे लंबा लारा रे, पाछे लंबा लारा रे। देश विदेश में बणज करे था, मोटा था साहूकारा रे। बणजारे ने, बणजारे ने, ओ पिल्ला पाळा, ओ वा भी जी तै प्यारा रे। बणजारे ने पिल्ला पाळा, वा भी जी तै प्यारा रे। और ये माथे टीका, गळे में पट्टा, माथे टीका, गळे में पट्टा। अरे बाकी रंग का काळा रे। इब मारे ते पछतावेगी, बणजारे की ढाळां रे, बणजारे की ढाळां रे। ये बात दोस्तों, क्या बात है। हेलो। और सज्जनों, दूसरी बात में कवि ने बताया कि उस लाला पर ऐसा समय आ गया कि वो कर्जा लेने पे मजबूर हो गया। आइए, बहुत बहुत धन्यवाद। कर्जा लेने पर मजबूर हो गया और किस प्रकार से किसके पास जाता है और क्या करता है, आइए दूसरी कली के माध्यम से कैसे बता रहा है। के बता दिया? एक समय में बणजारा, हाँ, एक समय में बणजारा, टोटे ने घणा सताया रे। लाख टोर सै, लाख तोर सै, आगे उसने अपणा टांडा ठाया रे। लाख तोर सै, आगे उसने अपणा टांडा ठाया रे। घूमता फिरता बणजारा, हाँ, घूमता फिरता बणजारा, फिर शहर आगरे में आया रे। एक लाला सै, एक लाला सै, कर्जा लेके वो अपणा काम चलाया रे। एक लाला सै कर्जा लेके अपणा काम चलाया रे। वो ते कर्जा लेके, रे रे रे, कर्जा लेके चला। और बताया कि वो कर्जा लेके चला गया, लेकिन कितनी बड़ी बात उस लाला ने कही उस बंजारे से। और आइए किस प्रकार से, कैसे बोला रे। एक समय में बणजारा, हाँ, एक समय में बणजारा, टोटे ने घणा सताया रे। लाख तोर सै, लाख तोर सै, आगे उसने अपणा टांडा ठाया रे। लाख तोर सै, आगे उसने अपणा टांडा ठाया रे। और ये घूमता फिरता बणजारा, ओए घूमता फिरता बणजारा, फिर शहर आगरे में आया रे। एक लाला सै, एक लाला सै, कर्जा लेके अपणा काम चलाया रे। आए, एक लाला सै कर्जा लेके अपणा काम चलाया रे। वो ते कर्जा लेके, रे रे रे, कर्जा लेके चला गया, दिया ओ कुत्ता छोड़ रुखाळा रे। इब म्हारे ते पछतावेगी बणजारे की ढाळा रे, बणजारे की ढाळा रे। ये बात है। और आइए, इधर मेरे पिता तुल्य लोग इस सभा में बैठे हैं। सज्जनों, तीसरी बात के माध्यम से कवि ने बताया कि अगर कोई इंसान गलती करता है तो सभी यहीं भोग कर जाता है। सज्जनों, उस लाला के तीसरी कली के माध्यम से चोरी हो गई। चोर चोरी कर रहे थे, लेकिन कुत्ता सारा हवाला इन आंखों के माध्यम से देख रहा था। आइए, तीसरी बात के माध्यम से कैसे क्या बता बोला रहा है? हाँ। कुदरत की करणी सै सेठ के, हाँ, कुदरत की करणी सै सेठ के, चोरी हुई स्याळ में रे। चोर तै चोरी, चोर तै चोरी, ओ कर रे कुत्ता, ओ देखे खड़ा गाल में रे। हाय, चोर तै चोरी कर रे कुत्ता, देखे खड़ा गाल में रे। उन चोरों ने धन माया, हाँ, उन चोरों ने धन माया, ज्यादा भी एक ताल में रे। दिन लिकड़े सै, दिन लिकड़े सै, वो पहले कुत्ता, वो लेके आया माल ने रे। हाय, दिन लिकड़े सै, पहले कुत्ता लेके आया माल ने रे। और ये देख के लाला खुश हो गया, देख के लाला खुश हो गया। जब सब धन माल संभाला रे, इब म्हारे तै पछतावेगी बणजारे की ढाळा रे, बणजारे की ढाळा रे। ये बात है। क्या बात है जगदीश भाई की। क्या बात है। ओ छोरे। जी नै चिट्ठी लिख दी, हाँ लाला जी नै चिट्ठी लिख दी। फिर कुत्ता पुचकारा रे, जा बई कुत्ते, जा बई कुत्ते, घर अपने हुया, ओ कर्जा आधा हमारा रे। जा बई कुत्ते, घर अपने हुया, कर्जा आधा हमारा रे। और ये घूमता फिरता कुत्ता चाला, घूमता फिरता कुत्ता चाला। जहाँ पे था बंजारा रे, बंजारे ने, बंजारे ने वो कुत्ता देख्या, वो कति जान से मारा रे। बंजारे ने कुत्ता देख्या रे, कति जान से मारा रे। और ये चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या, चिट्ठी पढ़ के रोवण लाग्या। अरे लक्ष्मी जाट आला रे, इब मार दे।